नवरात्री दुर्गाष्टमी विशेष महागौरी स्तोत्र 11 पाठ। त्वं नमामि शिवां शान्तां ईश्वरार्धशरीरिणीम् अनाद्यानन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरापहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलयां ऋज्वें कुण्डलिनीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरिणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्थित्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले नान्यागतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिवः सृष्टोऽहं त्रिपुरघ्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजाः सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ताः ततः परं प्रजाः सर्वा मैथुनप्रभवा किल संवर्धयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वत्तः सृष्टिप्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी त्वमेव नात्र सन्देहस्तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थमंशेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्री भव शुचिस्मिते प्रार्थिता वै तवा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिभूयोर्मध्यात् ससर्जात्मसमप्रभाम् आहतां प्रहसन्प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनाद्देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञा सा परमेश्वरी अभवदक्षदुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति न श्रुतिः ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुनप्रभवा प्रजा एवं वा कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्या शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य दर्दते त्वं नमामि शिवां शान्तां ईश्वरार्धशरीरिणीम् अनाद्यानन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरापहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलयां ऋज्वें कुण्डलिनीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरिणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्थित्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले नान्यागतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिवः सृष्टोऽहं त्रिपुरघ्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजाः सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ताः
ततः परं प्रजा सर्वा मैथुन प्रभवा किल संवर्धयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वत्ता सृष्टि प्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी त्वमेव नात्र सन्देहस्तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थमंशेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्री भव शुचिस्मिते प्रार्थिता वै तवा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिभूयोर्मध्यात् ससर्जात्मसमप्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनाद्देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञा सा परमेश्वरी अभवदक्षदुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति न श्रुतिः ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुन प्रभवा प्रजा एवं वा कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेत्या शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य दर्दते त्वं नमामि शिवां शान्ताम् ईश्वरार्धशरीरिणीम् अनाद्यानन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरापहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलयां ऋज्वें कुण्डलिनीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरिणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्थित्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले नान्यगतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरा शिवः सृष्टोऽहं त्रिपुरघ्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ताः ततः परं प्रजा सर्वा मैथुन प्रभवा किल संवर्धयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वत्ता सृष्टि प्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी त्वमेव नात्र सन्देहस्तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थमंशेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्री भव शुचिस्मिते प्रार्थिता वै तवा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिभूयोर्मध्यात् ससर्जात्मसमप्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनाद्देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञा सा परमेश्वरी अभवदक्षदुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति
पराशक्ती शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति न श्रुतिः ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुन प्रभवा प्रजा एवं वा कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्या शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य दर्दते त्वं नमामि शिवां शान्ताम् ईश्वरार्धशरीरिणीम् अनाद्यानन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरापहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलयां ऋज्वें कुण्डलिनीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरिणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्थित्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले नान्यगतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिवः सृष्टोऽहं त्रिपुरघ्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ताः ततः परं प्रजा सर्वा मैथुनप्रभवा किल संवर्धयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वत्तः सृष्टिप्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी त्वमेव नात्र सन्देहस्तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थमंशेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्री भव शुचिस्मिते प्रार्थिता वै तवा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिभूयोर्मध्यात् ससर्जात्मसमप्रभाम् आहतां प्रहसन्प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनाद्देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञा सा परमेश्वरी अभवदक्षदुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति न श्रुतिः ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुन प्रभवा प्रजा एवं वा कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्या शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य दर्दते त्वं नमामि शिवां शान्ताम् ईश्वरार्धशरीरिणीम् अनाद्यानन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरापहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलयां ऋज्वें कुण्डलिनीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरिणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्थित्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले
नान्यगतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरा शिवः सृष्टोऽहं त्रिपुरघ्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ताः ततः परं प्रजा सर्वा मैथुनप्रभवा किल संवर्धयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वत्तः सृष्टिप्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी त्वमेव नात्र सन्देहस्तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थमंशेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्री भव शुचिस्मिते प्रार्थिता वै तवा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिभूयोर्मध्यात् ससर्जात्मसमप्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनाद्देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञा सा परमेश्वरी अभवदक्षदुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति न श्रुतिः ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुनप्रभवा प्रजा एवं वा कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेत्या शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य दर्दते त्वं नमामि शिवां शान्ताम् ईश्वरार्धशरीरिणीम् अनाद्यानन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरापहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलयां ऋज्वें कुण्डलिनीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरिणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्थित्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशि शरणागतवत्सले नान्यगतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरा शिवः सृष्टोऽहं त्रिपुरघ्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ताः ततः परं प्रजा सर्वा मैथुनप्रभवा किल संवर्धयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वत्तः सृष्टिप्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी त्वमेव नात्र सन्देहस्तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थमंशेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्री भव शुचिस्मिते प्रार्थिता वै तवा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिभूयोर्मध्यात् ससर्जात्मसमप्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः
ब्रह्मणो वचनाद्देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञा सा परमेश्वरी अभवदक्षदुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति न श्रुतिः ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुनप्रभवा प्रजा एवं वा कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्या शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य दर्दते त्वं नमामि शिवां शान्ताम् ईश्वरार्धशरीरिणीम् अनाद्यानन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरापहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलयां ऋज्वें कुण्डलिनीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरिणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्थित्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले नान्यागतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिवः सृष्टोऽहं त्रिपुरघ्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ताः ततः परं प्रजा सर्वा मैथुनप्रभवा किल संवर्धयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वत्तः सृष्टिप्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी त्वमेव नात्र सन्देहस्तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थमंशेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्री भव शुचिस्मिते प्रार्थिता वै तवा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिभूयोर्मध्यात् ससर्जात्मसमप्रभाम् आहतां प्रहसन्प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनाद्देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञा सा परमेश्वरी अभवदक्षदुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति न श्रुतिः ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुनप्रभवा प्रजा एवं वा कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्या शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य दर्दते त्वं नमामि शिवां शान्ताम् ईश्वरार्धशरीरिणीम् अनाद्यानन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरापहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलयां ऋज्वें कुण्डलिनीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं
विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरिणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्थित्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले नान्यगतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिवः सृष्टोऽहं त्रिपुरघ्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ताः ततः परं प्रजा सर्वा मैथुनप्रभवा किल संवर्धयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वत्तः सृष्टिप्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी त्वमेव नात्र सन्देहस्तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थमंशेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्री भव शुचिस्मिते प्रार्थिता वै तवा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिभूयोर्मध्यात् ससर्जात्मसमप्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनाद्देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञा सा परमेश्वरी अभवदक्षदुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति न श्रुतिः ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुनप्रभवा प्रजा एवं वा कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेत्या शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य दर्दते त्वं नमामि शिवां शान्ताम् ईश्वरार्धशरीरिणीम् अनाद्यानन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरापहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलयां ऋज्वें कुण्डलिनीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरिणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्थित्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले नान्यगतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिवः सृष्टोऽहं त्रिपुरघ्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ताः ततः परं प्रजा सर्वा मैथुनप्रभवा किल संवर्धयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वत्तः सृष्टिप्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी त्वमेव नात्र सन्देहस्तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थमंशेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्री भव शुचिस्मिते प्रार्थिता वै तवा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा
एकां शक्तिभूयोर्मध्यात् ससर्जात्मसमप्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनाद्देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञा सा परमेश्वरी अभवदक्षदुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति न श्रुतिः ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुनप्रभवा प्रजा एवं वा कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्या शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य दर्दते त्वं नमामि शिवां शान्ताम् ईश्वरार्धशरीरिणीम् अनाद्यानन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरापहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातीतां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलयां ऋज्वें कुण्डलिनीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरिणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्थित्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले नान्यागतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरः शिवः सृष्टोऽहं त्रिपुरघ्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधाश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ताः ततः परं प्रजा सर्वा मैथुनप्रभवा किल संवर्धयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वत्तः सृष्टिप्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी त्वमेव नात्र सन्देहस्तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थमंशेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्री भव शुचिस्मिते प्रार्थिता वै तवा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिभूयोर्मध्यात् ससर्जात्मसमप्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनाद्देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञा सा परमेश्वरी अभवदक्षदुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति न श्रुतिः ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुनप्रभवा प्रजा एवं वा कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेद्या शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य दर्दते त्वं नमामि शिवां शान्ताम् ईश्वरार्धशरीरिणीम् अनाद्यानन्तविभवां मूलप्रकृतिमीश्वरीं जन्ममृत्युजरातीतां जन्ममृत्युजरापहां क्षेत्रज्ञशक्तिनिलयां परमाकाशमध्यगां
ब्रह्मेन्द्रविष्णुनमितामष्टमूर्त्यङ्गिनीमजां प्रधानपुरुषातितां सावित्रीं वेदमातरं ऋग्यजुःसामनिलयां ऋज्वें कुण्डलिनीं परां विश्वेश्वरीं विश्वमयीं विश्वेश्वरपतिव्रतां विश्वसंहारकरिणीं विश्वमायाप्रवर्तिनीं सर्गस्थित्यन्तकरिणीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिणीं पाहि मां देवदेवेशी शरणागतवत्सले नान्यगतिर्महेशानि मम त्रैलोक्यचन्दिते त्वं माता मम कल्याणी पिता सर्वेश्वरा शिवः सृष्टोऽहं त्रिपुरघ्नेन सृष्ट्यर्थं शङ्करप्रिये विविधश्च प्रजा सृष्टा न वृद्धिमुपयान्ति ताः ततः परं प्रजा सर्वा मैथुनप्रभवा किल संवर्धयितुमिच्छामि कृत्वा सृष्टिमतः परं शक्तिनी खलु सर्वासां त्वत्तः सृष्टिप्रवर्तते नैव सृष्टं त्वया पूर्वं शक्तीनां यत्कुलं शिवे सर्वेषां देहिनां देवी सर्वशक्तिप्रदायिनी त्वमेव नात्र सन्देहस्तस्मात् त्वं वरदा भव मम सृष्टिविवृद्ध्यर्थम् अंशेनैकेन शाश्वते मम पुत्रस्य दक्षस्य पुत्री भव शुचिस्मिते प्रार्थिता वै तवा देवी ब्रह्मणा मुनिपुङ्गवा एकां शक्तिभूयोर्मध्यात् ससर्जात्मसमप्रभाम् आहतां प्रहसन् प्रेक्ष्य देवीं विश्वेश्वरो हरः ब्रह्मणो वचनाद्देवी कुरु तस्य यथेप्सितम् आदाय शिरसा शम्भो राज्ञा सा परमेश्वरी अभवदक्षदुहिता स्वेच्छया ब्रह्मरूपिणी पुनराद्या पराशक्ति शम्भोर्देहं समाविशत् अर्धनारीश्वरो देवो विभातीति न श्रुतिः ततः प्रभृति विप्रेन्द्रा मैथुनप्रभवा प्रजा एवं वा कथिता विप्रा देव्या सम्भूतिरुत्तमा पठेत्या शृणुयाद्वापि सन्ततिस्तस्य दर्दते।